महादेव। मैया भवानी की जय, माता गौरी की जय। प्रेम से बोली गुरु बहिना सब, गौरी पुत्र गणेश की जय। शिव शंकर भोलेनाथ की जय। तो ये गुरु बहिना सब, आज जो कथा बाटे एक माई और एक बेटी के कथा बाटे, जे कि आप लोग सुन के आप लोगन के आंख से आंसू निकल आई। अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम, ज्यादा से ज्यादा शेयर भी। तो एक गांव में एक किसान रहत रहने अपने माई के साथे। उनकर माई थोड़ा जब बूढ़ा हो गए रहली और शंकर भगवान के बहुत पूजा पाठ करत रहली और अपने बेटा के शादी कैली। और शादी कैला के बाद से अपने साथे तीनों जने बेटा बहू और सास रहत रहल लोग, बहुत खुशी से रहत रहल लोग। और जो सास रहली वो किसान के माता जो रहली, वो रोज अपने भगवान से यानी भोलेनाथ से रोज कहे कि हमरे घर में एक औलाद दे दी, यानी कि नाती पोता दे दी। लेकिन भगवान जो कहल जाला कि देर से कबो सुने ने कबो ना सुने ने, वही तरह वो किसान के भी घर में पहली बीबी से उनका एको औलाद नहीं खा भइल। कुछ समय बाद उनका जो किसान के माँ बारी कहत अली कि बेटा इतना दिन तोहरे शादी के हो गइल बा, तोहरे इतना दिन शादी के बाद भी कोनो औलाद ना भइले, तो ऐसन बात ही बाटे कि तू अपने मेहरारू से पूछ ला कि का तू दूसर शादी कर सकेला। अगर दूसर शादी कर ले तो बहुत बढ़िया रहल हवे कि दूसरा शादी से ही शायद तोहके औलाद लिखल होके। कहने किसान ठीक बा, एक बार हम अपने जो मेहरारू बारी उनसे, यानी उनका मेहरारू के नाम कविता रहल, अपने कविता से हम पूछ ले तब तो के माता जी हम बताई। घर में गई ने खाना पीना खैने, खाना पीना खैले के बाद से कुछ समय अपन बीतल, रात भइल रहल। खाना उना खैला के बाद से भाई माता जी भी खाना खैली उनकर और अपन अपन बिस्तर पकड़ा लोग सुते गए लोग। जब कुछ समय बीतल तो उनके किसान के मन में चलत रहल कि कविता से हम ये बात कैसे पूछी। तो उनका पत्नी पूछले कि का बात बाटे, इतना रात ही हो गई आपके नींद नहीं खे आवत, कौने बात के चिंता बाटे। तो कहता ने कि देखा ने माँ हमसे ऐसा बात कहली है कि माँ काली आई कि इतना दिन हमरे शादी के हो गए को औलाद ना भइने, कहतू ते हम दूसर शादी कर लेती और शायद वही से लिखल होखे दूसर औलाद, यानी कि हमके औलाद के सुख लिखल होखे। कहतली कविता ठीक बाटे जैसा राउर मर्जी, लेकिन मन के बात बेचारी मन में लेके रह गईली। काहे कि गुरु बहिना आप लोग जानते बानी कि कभी भी कोई चीज के बंटवारा हो सकेला, लेकिन पति के बंटवारा केहू नहीं कर सकेला। तो ओकरे बाद से कविता कह देहली जो उनके मन में सही लगल, लेकिन मन के बात ना कह पाउली। फिर ओकरे बाद से जो उनकर किसान पति रहने शादी कहने की अपने माता से कहले बाने कि हाँ हम दूसर शादी कर सके नी, कविता कहले बाड़ी। उनकर माता जी केहू बतौले रह रिश्तेदारी में लड़की के, तो शादी भइल बा। शादी भइले के बाद से कविता के जो सौतीन आयल बाड़ी उनका नाम रहल सविता। उस सविता के जो आवते ही कुछ दिन के बाद उनके घर में पता चलल कि लइका होखे वाला बाटे। अब लइका सुनला के मतलब खुशी में सविता बहुत खुश भइल बाड़ी और कविता जे रहली वो बहुत खुश भइल बाड़ी। लेकिन अपने अंदर के बात अंदरे रखले कि देखा हमके भगवान ना देहने, हम भगवान कितना पूजा पाठ करत रहनी, हमार सास भी करत रहली, हमार पति भी करे ने, केहू के हम कभी रोकनी ना, कहो ना कुछ कहनी कि भगवान हमके लेकिन ऐसा कही देहने। बेचारी मन में कहीं ना कहीं ये बात के लेके हमेशा जो कहल जाला निराश रहे, एकदम दुख रहे। अब दुखी रहले के बाद बेचारी तब वो अपने उस सविता सौत के देख के थोड़ा खुश हो जा कि चला इन्हें के गर्भ से होके का भइल, लेकिन कम से कम औलाद ते हो जाइए घर में। औलाद भइल, उनके घर में एक बिटिया भइल बाड़ी। 9 महीने के बाद एक बिटिया भइल बाड़ी, बहुत खुश भइल बाड़ी सविता। अब खुश बाड़ी लेकिन कविता के मन में खुशी ना रहल, काहे कि धीरे धीरे उनका मन एकदम कठोर होत गई कि देखा जो हमके
समय हमके झेले के चाही, जो खुशी हमके मिले के चाही वो खुशी अब इनके मिला था। जितना प्यार दुलार हमके मिले के चाही वो प्यार दुलार अब इनके मिला था। देख के कविता के अब मन में एकदम दर्द होके, एकदम तकलीफ होके, लेकिन वो लगली अब उनसे उल्टा सीधा बात कहे सुने, झगड़ा लड़ाई मतलब एक अलग ही बात पे करें कि जैसे आदमी कहेला कि अरे हैसे ना हैसे होके चाहिए, यानी कि है कमुआ तूने करिए तो हके क देवल चाहत रहल, एकदम उल्टा सीधा बात करें उनसे। सविता से अपने सौत से लगली छोटा छोटा बात पे लेके लड़ाई करे। उनकर किसान जो पति रहने कहने कि ऐसन बात ही बाटे कविता, तो हके अगर काम नइखे क जात तू हमरे साथे चल, हमरे साथे खेते में काम करिए और सविता जन रही घर में काम करिए, वो घर के काम करिए, तू बाहरे काम करिए हमरे साथे मिलके। और जब घरे अइह तो तू काम नहीं करिए, आराम से अपन बैठल रहिए, सविता करके तोहके दी है। सविता उतनों में खुश रहली, लेकिन कविता के मन में खुशी ना रहल, काहे कि अब उनके गर्भ से को औलाद ना रहने, सविता के गर्भ से एक बिटिया हो गई रहली। बहुत मान जान होत रहल घर में, उनकर सास भी बहुत मान जान करे उनके और इनके भी करे, लेकिन जो कहल जाला नजर के जो नजर होला अंदाज वो बदल जाला, उहे अंदाज उनको नजर बदल गई रहल कि अब हमके लागत मान जान नहीं खे होत। अब इतने वजह से जानी गुरु बहिना कि का भइल बाटे कि का कइले बाड़ी, एक दिन समय रोज खोजे कि मतलब कोनो ऐसा समय मिले ते लड़की के हम मुआ के फेंक दी, लेकिन भगवान के लिखल केहू मिटा ना सकेला। सविता का भइल बा एक दिन ऐसे ही पानी लेवे खातिर थोड़ा दूर में कुआं के पास चल गई बाड़ी, काहे कि पहले समय में कुआं के पास में ही पानी उन्हीं कुआं में ही मिले या नदी में जाए पड़े, घर में उनके नलका ना रहे। अब गइल बाड़ी सविता पानी लेवे अपने बेटी के सुता के, तब तक कविता का कइले बाड़ी कि अपने जो सौत के बेटी बाड़ी उनके जाके दूर जंगली में फेंकी आयल बाड़ी, फेंकी आयल बाड़ी या जल्दी से फेंक के आके और खेते अपन चल गइल बाड़ी, खेते चल गइल बाड़ी या जानत उ रहबे कैली कि हम फेंकी आयल बानी। अब इन्ने सविता आयल बाड़ी, अब रोवल शुरू कैले बाड़ी कि हमार बिटिया कहाँ गई, हमार बिटिया चलू ना पावत रहली, यानी कि अब देख के 2 महीना भइल रहल उनका बढ़न भइले, पैदा भइले, बेचारी उनका पैदा भइले। अब इतने 1 के 2 महीना में लड़की कहाँ से वो छोटा बच्चा चल पई है। लेकिन कविता फेंक एली जंगली में और सविता खूब घरे खोजा तली, रोआ तली, खूब इन्ने बिलखा तली और खूब रोला के बाद से गुरु बहिना का भइल बाटे कि केहू संदेशा लेके गइल बाटे किसान के, ओ किसान के खेते पे कि तुहरे लइका के लागत कहीं कुछ हो गइल बाटे, यही से तुहरे परिवार में इतना हलचल मचल बाटे, चला लोग घरे देखिला लोग का भइल बाटे। अब किसान और किसान के जो मेहरारू रहली पहली पत्नी दौड़त घरे पहुंचल बा लोग आई देखावा करे खातिर। अब लगली अब उनके साथे रोवे कि हमार बिटिया के का हो गई, हमार बिटिया कहाँ चल गई, कौन ऐसा ले गई। अब लगली रोवे, ऐसा बेचारी रोवे कि कहले हद के ना। लेकिन कहल जाला गुरु बहिना जेकर औलाद खोवेला ओकर छाती फट जाला, लेकिन जेकर ना खोवेला ओकर तौरी होके चाही, काहे कि उनकर तो औलाद ना रहने। लेकिन उनके थोड़ा सा भी तकलीफ ना भइल रहल कविता के कि हम अपन काहे औलाद के फेंका तनी, अरे हमरे पति की ही औलाद रहली। लेकिन उनके मन में थोड़ा सा भी तकलीफ नहीं के भइल, फेंकी आयल बाड़ी। लेकिन उनका किस्मत देखी भगवान भोलेनाथ कहाँ से लिखले रहने, काहे कि उनकर पिताजी किसान और उनकर माताजी, उनकर जो कविता माँ रहली, पहली माँ रहली, उ सब जने शिव शंकर भोलेनाथ के पुजारी रहल। अब वो कविता के जो बच्चा के फेंकले रहली उ लड़की के पौले बाटे कि एक पंडित जात रहने, यानी एक साधु जात रहने और जंगली से वो अपने झोपड़ी तरफ, तो देखा तने एक लड़का के आवाज सुनाई देता, क्या क्या कह के एकदम क्या क्या कह के रोआ तने। उ लड़की के आवाज सुनले बाने और लड़का के लगे पहुंचल बाने, देखा तने कि केहू लड़का के ये जंगल में फेंक के चल गइल बाटे। अब उ बाबा जो रहने, उ ऋषि बाबा जो रहने खोजा तने अब कि केकर लड़का है, केहू कहीं कुछ ना बोले। तब तक एक बंदरिया पेड़ पर से उतर के आयल बाड़ी और लेके कह तली कि हमार बेटी है,
इनके हम ही लेके आयल बानी, अभिनय के हम पोसम पालम। उ ऋषि बाबा कहले बाने ठीक बा, तू चला पोसिया पलिया, लेकिन हमरे कुटिया पे चल के रहिया, हमरे घर पे चल के रहिया, झोपड़ी में तू आराम से रहिया आ इनके आराम से रखिया। कहले बाड़ी बंदरिया ठीक बाटे, ठीक बाटे, हम चला तनी। अब का भइल बाटे कि बंदरिया लेके गइल बाड़ी ओ लड़की के ओ ऋषि बाबा के कुटिया पे ले जाके रहतली। उनके बनावा खियावा बझावा सब ओर से दूध तेल मालिश सब बढ़िया से बंदरिया करे, और इतना अच्छा से करें कि जैसे उनकर सगी माँ रहे। अब इन्हें तो दोनों जने के हालत बेहाले रहल कि बच्चा कहीं भी ना मिलल। किसान पूछा तने कि सुना ये कविता, कहीं तू कहीं नहीं खून फेंकी आयल लइका के। कहतली कविता ना, कैसन बात ही कहतनी कि वो हमारियो बेटी रहली है, ये हम उनके फेंके नहीं कि कहीं गइल ना कहीं कुछ कैले बानी। नहीं खे आपके विश्वास तो जाए खोजी आई, और जब मिल जाई है चाहे जैसे भी केहू देखले होके तो हमके बताई। तो कहतने ठीक बाटे, लेकिन केहू देखले रहे तब न केहू कुछ कहे। अब उन्ने बंदरिया खूब बढ़िया से पोसा पालतली, और लड़की के जो सियान होत रहली, अब 4-5 साल के लड़की भैली। और जो ऋषि बाबा रहने जा कहीं से मांग चोंग के लामे, तो जो बंदरिया रहली खाना बना में खिया में अखिया के अपने बिटिया के बड़ा कैली, बिटिया के बड़ा कैले बाड़ी और सियान हो गइल बाड़ी। ओही नगर ओही जो जंगल से एक राजकुमार जात रहने, एक राजकुमार जात रहने, और राजकुमार जात के देखले बाने ओ लड़की के, ओ लड़की के देखले बाने, और वो लड़की से शादी करे खातिर ओ कुटिया में गइल बाने कि तू केकर बेटी हऊ, तू के कहाँ से आइल बाड़ू, तू केकर कहाँ से, तुहार पिताजी के नाम का है, तुहार माता जी के नाम का है, सब पूछत अली। तब तक बंदरिया दूर से देखत रहली कि हमरे बेटी के लगे केहू आवता। दौड़त दौड़त आइल बाड़ी पेड़ पर से बंदरिया। तब तक राजकुमार जो रहने डेरा गई ने कि बंदर कहाँ से आ गई। उ कहत अली कि ये हमार मम्मी हई, ये हमार माता हई, आ पिताजी हमार जो ऋषि बाबा हमें गइल बाने कहीं से दाना पानी ले आवे खातिर, खाना अनाज ले आवे। कहतने राजकुमार कि ठीक बा, तुहरे आज हम पिताजी से बिना मिलले हम कहीं जाए ना। उनकर पिताजी आइल बाने, यानी कि वह ऋषि बाबा आइल बाने, और कहतने राजकुमार उनसे कि हम आपके बेटी से शादी करम, हम आपके बेटी से शादी करम, अपने घरे लेके जाइम और खूब बढ़िया से रखम, कोनो चीज के कभी कमी ना होई। कहले बाने ऋषि बाबा ठीक बा। उ अपन बेटी के शादी कैले बाने। बंदरियो उ मान गइल बाड़ी कि चला ठीक बा, राजकुमार के साथ शादी कर दे। ई मनुष्य जाति हई, अपने घरे चल रही है, खुशी आराम से रही है, खुशी आराम से रही है। इनके केहू जो परिवार में होई कबो केहू पूछे आई तो देखल जाई। शादी कर देले बाड़ी। राजकुमार अपने घरे लेके चल गइल बाने। अब इन्हें उनकर माता पिता बहुत बचपन से खोजता लोग, और उ लोग रो रो एकदम बेहाल हो गइल रहल लोग। लेकिन वो लड़की के छोटहने बचपन पर के फोटो रहल जो घींच के रखले रहल लोग। काहे कि पहले के समय में आदमी थोड़ा नहीं शौक से रहे तो दूरे में जाके कहीं फोटो घिंचा ले लो, वैसे ही फोटो सफेद फोटो घिंचवा के रखले रहल लोग। अब सोचे लो कि लागत लड़कियां मर गईली। फूल माला चढ़ा के अगरबत्ती कपूर रोज बाड़े। उ बाबा जौन रहने उ गइल बाने उन्हीं के दरवाजा पे गइल बाने कि ये बच्ची हमके कुछ खाए के दे दा, ये बच्ची हमके कुछ खाए के दे दा, हमके कुछ दे दा खाए पिए के, हम भूखा बानी, हमारे एगो बिटिया बाटे, एगो परिवार बाटे, खाए के चाही। अब उनका जो सविता रहली किसान के दूसरी पत्नी निकलल बाड़ी और दे तली एक झोली में उनके अनाज देत के समय उनका जैसे पर्दा हटल बा, उ जो रहने ऋषि बाबा देखले बाने वो छोटा सा बच्चा के चेहरा। तो कहतने कि बच्चा के है। तो सविता कहतली कि ये महाराज मत पूछी के है, हमार जिगर के टुकड़ा रहली, न जाने कहाँ खो गई बाड़ी, आज ले मिलली ना। बचपन में दुइये
महीना के रहली, उनके न जाने के कहाँ फेंक देवल की कहाँ केहू ले जाके धो देवल की आज ले ना पौनी। कह तने कि ना ई तू सही सही बतावा के है। कहली कि हमार बेटिया हई और हई हमार सौत हई कविता, ई हमसे बड़ी हई, हम उनसे छोटी हई, इनसे औलाद ना भइने हमसे औलाद भइल रहने, इहे एगो रहली न जाने लेकिन 2 महीना पे केकर नजर लागल कि ऐसन दूर हो गईली। कह तने ऋषि बाबा की लड़की के हम पौले बानी, ओ जंगल में न जाने के ले जाके फेंकले रहल। आ देखो हम एगो पैर के पायल पौले रहनी, तब से धैले बानी कि जे फेंकले रहल ए लड़की के लगे रहल। कविता के पैर के पायल उ हमें गिरल रहल, जो पहिन के उ हमेशा पहनत रहली। और उहे पहिन के पायल जो कहल जाला कि आदमी डेली पहिनेला, मेहरारू डेली पायल बिछिया पहिनेली, उहे पायल पहनले उ गइल रहली फेंके। आ जब फेंक के आवत रहली तो उनका पैरवा फंस गइल रहल, पैरवा टूटल रहल, बेचारी ध्यान ना देले रहली, घरे चली आइल रहली। अब उनके एक पैर के पायल कविता के झट से याद पड़ गइल कि लागत पैरवा के हमार पैलवा हमें ला तब मिलाइल रहल। अब उ पायल जैसे बाबा कहत तने कि ऐसन बात बाटे, एगो पायल हम पौले रहनी वही लड़की के लगे, हमरे कुटिया पे चला लोग हम तहके देखाइम और बताइम। उ किसान अपने जो रहने उनके कुटिया पे बाबा के कुटिया पे गइल बाने, और जैसे गइल बाने देखा तने उ बाबा ला के देहले बाने पायल, कहले बाने कि है पायल ल और है बंदरिया हई जन तुहरे बेटी के जिया के दूध पिया के खिला पिला के बढ़न कैली। और खूब बढ़िया घर में शादी भइल बाटे, राजकुमार के घर में शादी भइल बाटे। यही बगल गांव के उ राजकुमार हमें जे बियाह के ले गइल बाटे तुहरे बेटी के, उन्हों से हम भेंट करवा देम, लेकिन ई पता करई के कर पायल हवे। कह तने किसान कि हमार पहली मेहरारू के पायल हवे, जे के हम खरीद के नए लाइल रहनी, लेकिन न जाने कैसे ही टूटल रहल। यानी कि लागत उ कविता ही इनके फेंकले रहली, लेकिन कुछ कहने ना। फिर ओकरे बाद कोई के कह तने कि बाबा हमरे बेटी से भी हमके मिला दी। कह तने ऋषि बाबा ठीक बा, संदेशा भेजवले बाने बंदरिया से, बंदरिया गइल बाड़ी कि देखा तुहार माई बाप मिल गइल बाने, चला तुहरे माई बाप से हम भेंट करवा देतनी। राजकुमार के साथे अपने एकदम तैयार होके आवतली, और बंदरिया बहुत खुश भइल बाड़ी अपने बेटी दामाद के देख के कि लोग अपने असली माई बाप से मिले जाता लोग। किसान अपने बेटी के स्वागत के लिए खूब अच्छा से तैयार कैले बाने सब कुछ, और तैयार क के खूब बढ़िया से धूमधाम से कैले बाने। लेकिन अपने पहली बीबी के यानी कि पहले मेहरारू के जो कविता रहली उनके छोड़ी देने, कहने ना ये बुढ़ापा समय में अब ना छोड़म तो तुह के कबू ना माफ हम कर पाई, काहे कि तू ऐसन कमुए कैले रहलू। अरे तुहरे गर्भ से ना भइने त का भई, लेकिन तुहरे जो दूसरी अइली हमार ओसे तो भइल रहने, तुहरिए बेटी रहती, अगर मनले रहतू तो तुहरिए रहती, लेकिन तू ना मनलू ते से फेंकी अइलू। हम दोनों जने के बहुत तकलीफ तू देहले बाड़ू, और इतना जो नखरा करत रहलू, इतना दिखावा करत रहलू, अब तो के हम कबो ना अपने घर में रख। घर से भगा देले बाने, और घर से भगा के उनके दूर एकदम जंगली के ओर छोड़वा देले रहने कि इनके लेज के जाके उन्हें छोड़ दिया लो कि कबो ई घरे वापस ना आ पावे। अब इन्हें दोनों जने खुशी भइल बा लो, और खुशी होके अपने बेटी दामाद से मिला तालो। अब उनके जिंदगी में सुखे सुख रहल, काहे कि माई बाप से लेके सब कुछ मिल गइल रहल, और राजकुमार जैसन पति मिलल रहने। तो यही से कहल जाला गुरु बहिना, कबो केहू के लिए गड्ढा ना खोदे के चाही। गड्ढा खोदला सब में आदमी अपन ये गिरेला, बाद में दूसरा कोई गिरेला। उ बेचारी ते उनके लिए गड्ढा खोदली कि हमरे औलाद ना भइना तो उनके कैसे केहू मान जान उनके करी, लेकिन उनकर बेटी के फेंक के का कैली, कविता कुछ कैली ना कर पौली। उनके तो सुख लिखल तो सुखे मिलल, लेकिन इनके जिंदगी में तो दुखे दुख लिखल, औलादों से दुख, घरों से दुख, सब ओर से दुखे लिखल, अब बाद में जाके बुढ़ापा पे दुख लिखल रह। तेही से कहल जाला कबो केहू से बुरा ना करे के चाही, ना केहू के ऊपर बुरा करे के चाही। तो अगर आप लोगन के हमार कथा पसंद आयल होके तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करो, और ज्यादा से ज्यादा शेयर भी। धन्यवाद।